मेरे सब बहन भाइयां ने मेरी हाथ जोड़ कर राम राम। और बहू बेटियां ने बहुत बहुत आशीर्वाद। सदा सुखी रहो, हंसती रहो, मुस्कुराती रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार, बहुत आशीर्वाद, दीर्घायु रहो। बे मेरे बहन भाइयों, आज थारे ते एक परमिशन लूँ हूँ। एक मेरे साथ की बहन है म्हारी, थारी दादी ताई। एक वा के चीज़ कह है, नु कहा है, मन जिंदगी में के के देख्या है अर के के मेरी गेल बनी है अर किसी म्हारी वा थी, म्हारे टाइम में के था। ये दो एक बात वा नु कह है, नाम तो मेरा लिए मत ना, पर बता दे, हाँस लेंगे बालक। अगर दादी ना न्यू मत ला लियो, बेचारी किसी थी ये। अर 10 पढ़ रही है बे वा, न्यू भी कोन्या उस टाइम पर। ले बे सुन लो था। अक हम एकले बैठे बैठे इतने हंसे हैं इन बातां पर, थोड़ी बहुत तम भी हंस लियो बे। अर एक आधी होनी भी चाहिए। इब वा के कह है, अक बे न्यू लिकड़गी सारी उम्र। पहले तने सोचे, बालकां आगे की बतावांगे, जब तो मुँह शर्म आवे। पहले बालकां में उलझे रहे, फिर तुमने बड्डा में, फिर म्हारे पोता पोतियां में। इब न्यू सुन लो, पढ़ी लिखी भी कड़े ताई, कड़े ताई रह जाया करती। अर बेचारियां गेल्या के के बन जाती। इज्जत तुम राजी होगा, कल कमेंट करके बता दोगी, तो इसका पार्ट 2 कर दूंगी। अर ना तो बे न्यू मान लूंगी कि म्हारे बालकां ने कोई ना पसंद आई बात। अपनी आगे टाल मारेंगे बे। वा के कह है, अक इब इसा टाइम आ रहा है, अक बोल बाले बैठे रहो, कोई से न किसे न कोई न्यू नहीं कहता, दादी भी या कहानी सुनाइए, दादी भी या बात बताइए। मौका मिलता ही फोन है, एक उस कूण में, एक उस कूण में, एक उसमें। कोई नहीं कुछ बूझता ना, कहे तो भी सुनता ना। ते वा न्यू कहा कि मेरी तो इससे बगा दे, पर नाम मत लिए। मैं कहली, ठीक से बे, तो सुन बण। बण 16, 17, 18 साल अपने गाम में, पीहर में पढ़ी लिखी, अपना काम करया। फिर ब्याह दी, जड़े ब्याही, उड़े बहुत भारा कुणबा। अच्छा, तीन चार दुरानी जिठानी। अर बे जब माहौल न्यू था, लुगाई, बहू, चाहे बहू नई नई रहे जब तक कती है, एक गिलास पानी तक भी अपने आदमी आगे नहीं पी सक्या करती कुणब्यां में। Our you तो था ही पर्दा, तो ना उसका आगे पर्दा खोल्या करती। वो इसा सूत बैठा बेबे, जो करो जिस माहौल में रह रहे थे, रह रहे, अपना पीहर और एक मामा का गाम। मामा का भी छोटे रहे इतना इतना, इस ते सिवाय तीसरा गाम नहीं देख्या। और तो और के कदे बस में भी ना बैठ के देख्या हो, और रेल की तो दूर की बात से। और फिर इसा बालक, इसी छोरी, और किते इसी जगह चली जा, जो कदे लोवै धोरै भी कोन्या। इब जिसका वा ब्याही, वो था बे जल सेना में। अगर म्हारे टाइम पर तो बे न्यू कहा करते, थल सेना, वायु सेना और जल सेना। इब उसने न्यू कहा कि नेवी में, ठीक, वा उसके ब्याही गई। 3-4 साल तक वे उसके न्यू उड़ै अपने गाम में लिकड़ रहे। फिर वो उन्हें साथ ले जाया है, उसका पति। पहली बार सांझ ने उसने घुमान ले जाया है। आड़े तै बे शुरू। अर हंस लियो, कुछ ना धरा जिंदगी में। इब ये ऊं तो को सुनने वाला नहीं धोरै बैठ के। तम भी धोरै बैठ के ना सुनते ना म्हारी, पर पंडा हम भी नहीं छोड़ने थारा। कोड़ा बता सुनो, कुछ तो लिकड़ेगा थोड़ा बहुत। रे हंस लियो, अपने दादा दादियां की, माँ बापा की पुरानी बात सुनकर, अक किसा टाइम था बेचारा का। अरे तुम के के कह दो हो, सुन लो इब आगे। जिंदगी में न्यू नहीं बेरा था के फल फ्रूट न्यू कदे ल्या ल्या कर जो करी फ्रिज भरे रहन। गाम में कोई मेहमान आ जाता, वो केले ल्याता बस। तो इतने बड़े बड़े कुणबे होया करते, एक केले में तो चार बालकां तो बैठा करते। ऐसा बस बड़ा बैठा करता, किसे ने इतना हाथ आ गया, किसे ने इतना हाथ। साबता भी केड़ा नहीं। समझ गए ना? लखाते रहो। फिर कोई भी चीज है खाण की, वा बाटे सार, एक एक कत्तल, एक एक कत्तल ने पीस कर कर के, चाहे तरबूज है, खरबूजा है, आम सै, भाई ये है बाहर की चीज। अर कोई आवे जब आया करती। तो मेरे भाइयो, वा इब अगली सुन लो, वा चली गई साथ, अर वा साथ चली गई बम्बई। तो भाई उड़ै एक फेमस जगह बताई है देखण की, यो गेटवे ऑफ इंडिया। भाई उसके सारे सारे का दीवार है समंदर के का, अर सांझ नै उस पर जाकर बैठे हैं माणस घूमण फिरण। अर जित वा रह थी, उड़ै तो नजदीक है, नेवल बेस के पास। बैठ गई भाई जाके, अर आदमी के करीब ही पहुंची नहीं थी न्यू, ज्यूकर भाई रहा करें आजकल गाम में तो कुणबे में कोई सवाल नहीं है, ना उससे कोई काम है। एक बार बैठी बेचारी, भाई उड़ै वा जगह है, तमने सबने बेरा होगा कि जो घूमे हैं, उड़ै शूटिंग होया करे गेटवे ऑफ इंडिया का आगे, अर उसकी स्यामी है ताजमहल होटल। अर भाई वा शान की जगह है, वो 35-40 मंजिला है वो होटल भी। तो वा बोली, बे इसने उड़ै आवैं ताजा कुरकुरा मूंगफली, ताजा मसालादार चना, ये भेलपुरी, भेलपुरी, भेलपुरी। अर बे बोल्या, मन्नै तो नी बेरा पाटा वा के के कह जा, एक का बोलूं मैं। इब मन्नै न्यू ना बेरा भेलपुरी के हो है। वो जो कहता चाट चूट के कहता, वो मन्नै भी ना बेरा वा के कह वो। इब वो सुणे बैठा बैठा, आइसक्रीम, आइसक्रीम, कौन आइसक्रीम, फलानी आइसक्रीम, सारियां के नाम ले। इब जिंदगी में कदे देखी भी कोन्या। एक गाला में एक बेचण आया करता, एक पत्ते पे धरया करता, इतनी सी, मैं भूल रही हूँ उसने की सी कहा करते, वा तो मेरे याद है, इतनी धरया करता पत्ते पर। तो इब आगे सुणो उसकी, भाई, उसके आदमी ने दो आइसक्रीम ले ली, और कौन सी उसने बेरा नहीं, इसने के कहे हैं। वो तो अपनी बोल के चला गया। दे वो आइसक्रीम रे, वो सोफ्टी कहे जिसने, वो तले चिलम सी, वो जिसे साधु रख्या करवाई सी एक, तले ऑरेंज ऑरेंज कलर, और उसके ऊपर ही इतनी वो आइसक्रीम धर रखी न्यू। भाई, यो या सुणनी है तुमने, तो तुम हंस हंस कर मर जाओगे। सुनो, जब वो आइसक्रीम उसके आदमी ने एक उसते दी रे, एक आप ले ली। फिर इब उसका वो आइसक्रीम लेते के साथ इसी तरह जगह के ऊपर बैठी, दुनिया की सबसे शानदार जगह पर, our new बोली, मेरे आया है पसीना है गात में, अक मेरे न्यू होगी अक मरी मत है। अर वो लाग गया उसका आदमी अपनी आइसक्रीम चूसण। उसका पसीना क्यों आया एकदम? अक उसने न्यू नहीं बेरा, अक इसने ऊपरली तो खा लेगी, उसकी देख देख चाट लेगी। उसका न्यू आया कि या तरली फेंकणी है, खाणी है। बोले, बे, मैं इस चिंता में, मन्नै वो ऊपरली भी स्वाद ना लागी। मेरा ध्यान उस बात में, वा ज्यूकर वो उसका आदमी करता जा, वा न्यू चाटती जा उसने। जब एक खाना तो वा एक बार भी खा ले ऊपर की ना, पर खा क्यों करे? फिर उतरली भी तो है, वो के करेगी? वो देखेगा, हाय, फिर कदे न्यू बन जा। वो समझ वो भी गया, उसका पतिदेव, अक हाँ, बेचारी ने कड़े ये देख रखी है, अर इब मन्ने देखे है, या मैं के करूँगा। उसने जब वो ऊपर की खा ली, उसके आदमी ने, फिर वा लखावै है कूणे में आडी आडी, कहाँ खा गया, इब देख बाट, अर पसीना पड़ा तरड़ तरड़। जब ने बोल्या, वो देख के ना, कहाँ ले रही हाथ में, बोल्या, मार जा बड़की इसके भी। हाय, जब तो उसने सोधी आई है न्यू कहा, ए बेबे, इसी आइसक्रीम खाण का के फायदा है जब मैं मर गई पसीना में? सोचे सोच में, वा इतनी धरी थी ऊपर, वा तो थी है माड़ी ही, मन्नै संतानों की तरली का के करना है, या फेंकणी है, खाणी है। जब उसने न्यू कही ना, न्यू ले री मैं, शरमा री, बोल्या, "मर जा बड़की।" ए मैं मर गई, ए मेरा जब पसीना आपै सूख गया। तो वो के हंस्या है, के हंस्या बेबे, इसा मजाक बनाया। फिर या तो बन गई कहानी। फिर वो चाल पड़े हैं, चाल तन्नै और अगली चीज दिखाऊंगा। उड़ै थोड़ी सी परे नै शूटिंग हो रही है, उड़ै वो थोड़े उसे सीन हैं, उन्हें पकड़ के, हाँ, बोल्या, "किसे लागे तन्नै?" ए, बोल्या, "के देखण की चीज है ये, मन्नै तो शर्म आवे है। हैं, के किसे क्यूकर करे हैं, चल आड़े तै।" वो भी उन्हें चौपाटी पे ले गया। चौपाटी पे वो बात वाए, सारा सीसोर, चौगरदे समंदर, समंदर, अर उड़ै पड़े कोरे अंग्रेज रेत में। ए वो तो मैं जो कर रहा कर बेरा ए है। फिर जाते बोल्या, "किसा लग गया?" बोल्या, "आड़े तै भी चाल, हैं? के मतलब है, देखे क्यूकर उघाड़े पड़े हैं, इनका तो कती शर्म लिहाज कोन्या, मन्नै ना, मेरे तै ना देखे जानते ये।" फिर वो माड़ी परे नै ले गया, वो चौपाटी के थोड़ी सी है, उड़ै ले जा लिया। उड़ै इब उन्हें देखा जिंगा जा उड़ै इतना समंदर है, समंदर। फिर उड़ै ऊँट पर बैठे हैं, ऊँट आला ऊँट राखे हैं, उन पर बैठा बैठा के अपनी कमाई कर रहे हैं। बोल्या, "ऊँट पर बैठेगी?" वो बोल्या, "ऊँट पर तो बैठण की पाछै करिए बात, मन्नै न्यू बता, अक यो ऊँट रेल में क्यूकर आया है? हम 3 दिन में पहुंचे हैं, फिर यो रेल में क्यूकर चढ़्या? अर फिर पाए आया है, ल्याए हैं।" तो म्हारा दादा तो न्यू कहा करता, म्हारे गामां में आया करते ऊँट, अक ये तो रेत रेत में चाल्या करे हैं, फिर ये आया क्यूकर? वो फिर समझाई वा, बोल्या, "बैठेगी इस पे?" कटिया भी के इस पे बैठना हो तो उड़ै ना बैठ ले, म्हारे गाम में निरे हांडे थे तो गर्मियां में आया करते ये राजस्थान में तो। बोल्या, "अच्छा, वो करें गया।" फिर बोल्या, "ला तेरे ताईं भेलपुरी ल्यूं हूँ।" उड़ै भी वही चीज, वा भेलपुरी तमनै बेरा ए है, वा खील सी हो के उसमें, और भाई किते नमकीन है, किते मीठे और कुछ है, और नींबू और प्याज वगैरह हैं। उन्नै न्यू करके, न्यू बोल्या, "ले ये खा ले थोड़ी।" लागी खाण, खाते बोली, "तू परे नै मुंह कर ले, मैं तो छक के जब खाएंगी।" भाइयो, इब इसी इसी लुगाई, अब बड़ी ठाडी लांबी तगड़ी, खैंच जा जब उसनै इतनी वा, वा खाते हैं। और ऊपर एक जाके बोल्या, "किसी लागी?" बोल्या, "इसमें तो चरचरी दाल भी है और मखाने जिसे भी लागी इसमें तो।" कती उड़ै जमा हम नान्हे नान्हे थे ना, जब खाया करते। अच्छा, फिर सुनो भाई। फिर वो खा के वा बोल्या, "और लेगी, और बनवाऊं?" बोल्या, "और इसमें के वो था?" तो मतलब तमनै जात बताऊं, मैं हंसण की या बात है। कदे रोटी कोन खाई थी जिंदगी में, बूढ़ा भाई जै साल रहे, आदमी धोरै कुणबे में रोटी खाण का के मतलब है? वा भूखी मरगी, जो न्यू कोन था जड़ में धर के न्यू खा ली रोटी। बोली, "मैं तो पाछे तो खांगी, तू जा लेगा जब।" भाइयो, जब वा पांच छह टिकट चेपती, उकी जड़ में भूखी। न्यू बोली, "और उन ताई जिस दिन एतवार नै, मैं तो भूखी मर जानती बे।" ये चीज क्यों थी भाई? ये कुणबे में न्यू था। फिर वा बोली, "एक बे न्यू बता, न्यू बताइए।" अक एक दिन वो तरबूज ले आया, अर तरबूज लिया 4-5 किलो का। इब माणस दो, रात नै रोटी खा के, अर न्यू बोल्या, "तरबूज काट ले।" मन्नै काट लिए पाँच छह पीस, अर थाली में धर दिए। उन रोटी खाई, मैं तो उसकी गेल खा नहीं। वो रोटी खा के अर वो दो तीन पीस खा के अर पट लोट्या खाट में। मन्नै भी वो दो रह रहे थे, मन्नै भी खा ली वो फांक। बोल्या, "वो म्हारे बड्डे नहीं कहा करते?" बोल्या, "हारा सी रांड के के हो दो लातां में, इब मेरे के हो था वे उन दो फाकां में?" वो तो लौट गया। अर बे मैं न्यू लखाऊं, दो कासण थे मांज के मैं भी आगी खाट पे, इब आणी खाट पे लोटी, अर मेरी नींद तरबूज में। अर वो मैं तो न्यू पाड़ रख्या इतना, अर बे लाल कत्ती, अर मन्ने कोथ अक न्यू ओड़ तरबूज मेरे धोरे, एकली धोरे धरया। मेरी नीत न्यू लखाऊं उसमें, न्यू करूं, यो कोड बस होवे, अर तू जिब खाइए। उसने भी देख्या अक हाँ, नींद इसने नहीं आ रही, तो न्यू करे, वो खर्राटे भरया करता नींद में, उसका पतिदेव। वो लोट के खाट में अर जाणबूझ के न्यू लाग्या करण, खर्र खर्र। उन सोची अक ले सो गया। अर बेबे, मन्ने बोल्या उठ के, बैठ के खाट के सारे धर के तरबूज, अर बे मैं के मंडी हूँ बोल्या तरबूज ने खाण, तम बूझो ही मत ना। माड़ी माड़ी न्यू देखती जा, खांती जा, अर वो सोवे नहीं था। वो लखाया, अब देखते लिख दिया, मर जा खा के नहीं इतना अड़े। फिर भाई, वो जब न्यू होगी ना कि ना अच्छा मंड री है, हटती सै नहीं। इब तरबूज तो इसी चीज होया करे उस उम्र में, खाए जाओ रो तो पाणी है। अर उसने भाई इतनी चीज बेचारी ने पहली बार मिली एकली ने, ना तो खोलड़े न उपाड़े जा करते बालक एक के फांक मत है। सम बेरा ना तमने भी, न्यू चाटे जा करते। वो फिर जिसी वा खा थी ना, मंडरी, दिले किसी नॉर्मल, जिसा उसका हांसी छूटण दे, उसके पतिदेव का हांसी छूट गई। जिसा वो हांस्या, हांसते के साथ लुगाई का न्यू आया पसीना, न्यू नहीं बेरा कित पड़्या इतना पसीना। शर्मा के। अर भाई देख्या आदमी ने उसका न्यू लखा के, पसीना में पसीना। एकदम देख कर बोला, "बस, बस, भतेरा खींच दिया, तेरा ही है यो, कल दिन में खा लिए, मर जाएगी घणा खा के।" न्यू बोली, "बे, मेरे ऊपर इसा हो रहा, जाणू तो मैं बहुत बुरा कांड करती ठहरी हूँ।" मेरी गेल वा बात बन रही, अब जाणू तो चोरी करती ठहरी हूँ। न्यू, फिर बोला, "कोई बात ना, खींच दे, कल खींच लिए।" तब बाणो, या न्यू का है ये बात है। अगर देख, बोला, स्वर्ग में भी डाले ढोवे, जा इसी जगह रही, पर पीछे तो इसी जगह रह के जा रहे, अक रोटी पेट भर के नहीं खाई जा रही, शर्माते उसके धोरे। और कोई बाहर की चीज का न्यू नहीं बेरा या खा क्यों करे। और तब बोला, यो मेरा के घूमना था, टेंशन, टेंशन है। फिर बोला, "इब तू न्यू करे, अपना बैठ के जड़ में सब कुछ खाया कर, कोई वो नहीं है जमा।" पर वे को लाग गए होंगे, 8-7 साल लाग गए। बोल्या, "मेरे तो कदे की जड़ में रोटी नहीं खाई गई। मन्ने किते न्यू कहंता अक उड़ै चालना है, भाई मैं तो हाथ जोड़ लेती। दे मेरे तो नहीं किसे उधर बैठ कर रोटी खाई जाएंगी।" ये एक इसी माणस लुगाई की बताऊं, कुछ पढ़ी लिखी भी है, पर माहौल में इसे में रह रहे हैं, वो असर कोई ना हट रहा, झिझक कोई ना हट रही। फिर सुनो, एक दिन बे मन्ने, वो जगह भूल रही हूँ मैं, वह घुमान ले जा है। बस की इतनी लंबी लाइन लाग रही, अक बड़ी आच्छी ढाला, कोई रोला न रबदा। अर वा बण बस, मन्ने तो कदे भी ना देखी थी, बोल्या, दो मंजिली बस, अर वो एक एक माणस चढ़ता जा, अर भाई गिणती हुई, अर तले इतने बैठेंगे अर इतने ऊपर बैठेंगे। बे इसा घर माच्या, अक वो मेरा पतिदेव तो तले नंबर आ गया, अर मेरा नंबर अंत ऊपर हाथ कर दिया। मेरे तो वही बात है, पसीना में पसीना। अक हाय मैं भी एकली उड़ै क्यूकर? अर डर वो भी रहा तले, अक चाला हो गया भाई। वो ऊपर जाके वा बैठी चौगरदे लखावे, को बस न चलाने वाला है कोई ना ऊपर तक। अब इब आजकल तो भाई वा भी वा ए बणे, आजकल तै न्यू कहै डबल डेकर, ना तै न्यू कहती ये दो मंजिली बस में बिठा दी। इब तो डबल डेकर बोला, न्यू बोली, ए बेबे, पसीना न्यू पड़ा तरड़ तरड़। अरे इब के करूं? भाई वो कित उतरेगा अर मैं कित, मन्नै बेरा ही ना। वो उसके पति देव ने उड़ै एक्सक्यूज बोल के एक तले का ऊपर, ऊपर का तले बता के वो गया ऊपर। न्यू बोली, बे मेरा जब पसीना सूख गया, मन्नै दिख्या जब। वो बैठा, बोले, के बात है? तो कही, मैं तो मरण नै हो रही हूँ, इसमें तो कोई भी कोनी, ओ ड्राइवर। फिर वा समझाई वे। तब वा फिर जड़ा उड़ा घुमान ले जा हैं, उड़े की बात है। एक उसने वो बोले हैं, आई, बता था वे के इंटरनेशनल पार्क सै वो बड़ा के है। बोला, उसके धोरे धोरे का बाड़ थी जो कर, वो लाग रहे हैं तार, तारा धोरे का बाहर की ओर तै बहुत सुथरा एकदम, इस तरह बढ़िया घास। चलते चलते जो कर जा घूम, अपना जड़ा करा पाओगा बड़न का, चिड़ियाघर टाइप सा होगा जो कर न्यू। न्यू बोली, सुणे है? अक हाँ। आई देखिए, आई कितना सुथरा न्यार खड़ा। देखिए, देख कोड कोड न्यार खड़ा। हाय, मेरा तो इसा जी करे जाणो, ये 10 भरोटे बांध दूं मैं ताड़ा बैठ के। बोला, वा बात कर रही है बड्डे आली, अक फलाना तो कुरड़िया है रंजै, तो वा कर रही है तू। बोली, रंजन की बात नहीं, देखिए, हम तो झोली बांधे हांड रहे हैं ना डोलियां पर के। अरे भी यो मेरे तो कदी नहीं देख्या नहीं जा रहा। तो उसने क्या तो बताना चाहवे है ये बात, अक हम इसी जगह जा रहे जो इंडिया का सबसे बढ़िया एक शहर, बहुत बड़ा, सब क्या है मागे, उड़े भी उसका न्यार पाड़न न जी करे। समझे ना बात? क्यों? क्योंकि म्हारा माहौल है वो, असर है वो म्हारे। जब उसने न्यू होगी, अक हाँ हो गए भाई कई महीने, सहज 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 उनते। जब भी वो कित्ते भी न्यू लेकर चलता, पहले उसका कांपणी चढ़ जाती। बोले, एक दिन चल तन्नै वो दिखाऊंगा जो पिक्चरां में हीरो हो हैं। इब उसने कौन सी पिक्चर देख रखी थी? भाई, बड्डा होण लाग रहा है, जब तुम कमेंट कर दोगे ना, और ते पार्ट 2 में बताऊंगी आप बीती लुगाई की। और आज 77-76 साल की है, किसे ने उसकी कहानी नहीं सुनी। भाई ने कही है कि बिना नाम ले मेरी सब सुना दे, मेरा न्यू हो जाएगी कि मेरी भांप लिकड़ गई। अर मर गए हैं सांस का न भाई कती। सारी बात तो बताई भी नहीं जाती क्योंकि शर्म आवे है। पर बात इतनी है कि आज वाह थारी दादी ताई अंग्रेजी में बोले है, अंग्रेजी में। इब तो वा न्यू कह चलती, गोरा मत आ जा। एक्सक्यूज मी रे भाई, वो उनका यो नंबर कित होगा? तो वो टाइम टाइम की बात हो, माहौल की बात हो, पीछे के संस्कारां की बात हो, जब लुगाई ने न्यू नहीं बेरा, आदमी का आगे भी खाया करें, वो एक शर्म अचक नहीं खुल रही। तो मैं तुमने आगे का पार्ट 2 बताऊंगी। अगर कुछ दिन उसके किसे लिखड़े हैं, किते पार्टियां में भी गई है, उड़े के बनी है, और पाछा वह कितने दिन में जाकर नॉर्मल हुई है। तने बोली, मेरा घूमना ऐसा घूमना था कि मेरे पहले कांपणी चढ़ जाया करती। हाय, उड़े कोई इसा न्यू पावेगा, कोई उसा उड़े न्यू पावेगा। पानी में उसमें बाड़ दी, उसमें शीश और पर किनारे पर पानिया में इतनी तरह बड़े बड़े सब उड़ा अपना वो ले रहे हैं मजे। और जब हम पढ़्या करते, हम एक चीज पढ़्या करते, ज्वार भाटा। वो समंदर में ज्वार भाटा आ गया, वो एक बार आया जब, वो एक बार तो जा दूर ताई, और फिर उल्टा ही फिर मारे छलांग, पाछे न रेत छोड़ता जा है, तो उसका तो जी लिकड़ गया। वा तो चोखा उसने पकड़ ली, बेरा था उसके आदमी ने, दौड़ पड़ी वा तो अक ये तो गई। इब वा के कहै, बताण लागी, जब सारी कहाणी न्यू बोली, आई, आए देखे, वो देख्या समुंदर में के हाई टाइड, लो टाइड है। एक वा न्यू बोला ज्वार भाटे ने। तो इतना फर्क पड़ा, फिर रह पीछे सहज सहज। अनपढ़ तो वा थी नहीं, अपने जमाने की 10 पढ़ी और लास्ट था वो, और के पढ़े थी। पर मैं न्यू बताऊँ हूँ, किसे किसी लुगाई थी और सब क्यां भीतर ले बैठी है। अर इब न्यू कहा, "बे, मेरी सारी काढ दे।" अर बोला, "मेरा अगर स्यामी बैठ के बताओगी तो मेरा तो इबी भी पसीना आ जाएगा।" मेरी बहनों, मौका दो तो उसकी दो एक बात सब बता दूंगी। अब किसी किसी भी जिंदगी है। इब तो उसने हाल में बूझ के देखो, धर्मेंद्र मन्ने देख रहा क्या, हेमा मालिनी मन्ने देख रहा क्या, मिथुन चक्रवर्ती मन्ने देख रहा क्या, बेबे वो, के का, वो था वो देवानंद, बोले, "ए मन देवानंद देख रहा क्या है?" इब तो धोरै 1000 हीरोयां के नाम बता देगी वा। और जगह के, सारी जगह, ताजमहल होटल में देखा तू बावली, ऊपर ना लखाया जा। और तब मैं तमने मौका दोगे तो बताऊंगी बे, ना तो आड़े फिनिश कर दूंगी। बे राम राम मेरी बहनों, यो एक बहन की जिंदगी की जो भी उथल पुथल है, सफर जिंदगी का, इब आ गया बुढ़ापा, ये उसकी इच्छा ते थोड़ी सी उसकी बात बताई है। अर बे कहोगी तो काल बता दूंगी, ना तो बाजरी तान बे, इजाजत थारी चाहिए। मिलते हैं बे, मेरी बहू बेटियो, ऐसा ऐसा भी टाइम देख रख्या हमने, देख रख्या है यो, पर ये जिसने है, जिसकी सह बात है, बे उसकी इजाजत तो बतानी पड़ी है। सुखी रहो बे, खुश रहो, जिंदगी का एंजॉय करके जीवो। इसके या जिंदगी थोड़े बहुत दिन धोकड़ चौकड़ रही, क्योंकि वो पाछे देखे नो रही थी, बे के करे। सुखी रहो बे, सदा सुखी रहो।